आ मुजफ्फरपुर के लइका एगो पट गइल रे। वाह वाह कि मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे। आ सरैया के लइका एगो पट गइल रे। उस गाने को आप सभी ने इंस्टा पे ट्रेंडिंग में लाया और DRS फिल्म से ये गाना आया था। उसमें पैर में तो मैं चल नहीं पा रही थी, लेकिन बहुत अच्छा काजल एक मॉडल है, उन्होंने डांस किया और मैंने भी थोड़ा बहुत किया है। लेकिन आप सभी ने उस गाने को इतना पसंद किया, इसके लिए बहुत बहुत शुक्रिया। उसी गाने को आप सबके बीच सुनाती हूँ, ठीक, खासकर मुजफ्फरपुर वालों के लिए। कि रहनी बनावत इंस्टा पड़िल हो इस भैया है ना, देखिए हम मॉनिटर चाहें। चल जाए। अच्छा भाई मॉनिटर का लगा से सब लोग दूरी बनाए रखें। हम चाहेंगे कि टिंकू भैया जरा आईफोन में वीडियो लेना। इस वीडियो को कल हम अपने फेसबुक पेज पर डालेंगे, जिस फेसबुक पेज को आप सभी ने भोजपुरी में सारे हीरो हीरोइन से भी ज्यादा आप सबने निशा उपाध्याय को फॉलो किया है। फेसबुक पेज पर मेरा 11 मिलियन फॉलोअर्स है, तो इसके लिए भी एक बार ताली बजा के आशीर्वाद दे दीजिए। और जहाँ तक मुझे लगता है, मैंने अभी तक किसी स्टार कास्ट के साथ में गाना नहीं गाई हूँ, और इतना भी जानती हूँ कि आज मैं पवन जी के साथ, खेसारी जी के साथ या और जितने भी स्टार कलाकार हैं उनके साथ में गा दूँ तो रातों रात स्टार बन जाऊंगी। लेकिन वो तो गाना उनका रहेगा ना, मैं तो उनके डुइट गाऊंगी। लेकिन मंच से कोई हिट हुआ है वो निशा उपाध्याय, एक बार ताली बजा दीजिए। और मंच के दौरान ही आप लोग निशा उपाध्याय को नाम दिए, 11 मिलियन फॉलोअर्स दिए हैं, तो मैं जानती हूँ कि मैंने जितना कमाया खुद के लिए कमाया, खुद पे कमाई हो ना जी। और जिस दिन आप खुद के ऊपर निर्भर होकर कमाइएगा ना, दुनिया की कोई ताकत आपको झुका नहीं सकता है। और मैं सबसे बड़ा भगवान अपनी इस जनता जनार्दन को मानती हूँ। अच्छा, इधर कभी लेफ्ट कभी राइट जा रहे हैं, मैं सोच रही हूँ पता नहीं क्या होगा। आइए गाने के साथ एंजॉय करते हैं। कि रहनी बनावत इंस्टा पड़िल हो, हमरा के देखते वो हो गइल हो। अरे बनावत इंस्टा पड़िल हो, हमरा के देखते वो हो गइल हो। रहनी बनावत इंस्टा पड़िल हो, हमरा के देखते वो हो गइल हो। अरे बनावत इंस्टा पड़िल हो, हमरा के देखते वो हो गइल हो। सपना ही हमरो सलट गइल रे, सपना ही हमरो सलट गइल रे। त मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे। मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे। मुजफ्फरपुर के लइका एगो पट गइल रे। मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे। पटना के लइका एगो पट गइल रे। मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे। सरैया के लइका एगो पट गइल रे। रहनी बनावत, सुनिए सुनिए, सब लोग बैठ जाइए ना, म्यूजिशियन से नजर नहीं मिल पा रही है, थोड़ा सा बैठ जाइए। रहनी बनावत इंस्टा पड़िल हो, हमरा के देखते वो हो गइल। रहनी बनावत इंस्टा पड़िल हो, हमरा के देखते वो हो गइल हो। रहनी बनावत इंस्टा पड़िल हो, हमरा के देखते वो हो गइल हो। रहनी बनावत इंस्टा पड़िल हो, हमरा के देखते वो हो गइल हो। दिलवा के मामला सलट गइल रे। दिलवा के मामला सलट गइल। सारे मुजफ्फरपुर वाले एक बार मेरे साथ गाएंगे। कि मरीन ड्राइव एगो घटना, मरीन ड्राइव एगो घटना, मुजफ्फरपुर के लइका मेरी ड्राइव एगो घटना घट गइल रे, मुजफ्फरपुर के लइका एगो पट गइल रे। मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे। मुजफ्फरपुर के लइका तुझको ना देखूं तो जी घबराता है। अरे तुझको ना देखूं तो जी घबराता है। देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। देख के तुझको दिल को
तरफ से चश्मा आया है। हाँ हाँ मिली ना अब जान ले। कैसा लग रहा है? नाम बोल दी भाई। अच्छा लग रहा है? कहीं ऐसा तो नहीं लग रहा मैं आग बनवा के आई हूँ? अच्छा है। रोजे रोजे हमके बुलावे, रोजे रोजे हमके बुलावे, रोजे रोजे हमके बुलावे, रोजे रोजे हमके बुलावे, फॉर्च्यूनर में हमके घुमावे, फॉर्च्यूनर में हमके घुमावे, फॉर्च्यूनर में। अब का मामला ये हमरो सलट गए रे। फिर से गाइए। मरीन ड्राइव एगो घटना घट गए रे, मुजफ्फरपुर में घटना घट गए रे। सरैया के लड़का मरीन ड्राइव एगो घटना घट गई रे, पटना के लड़का एगो घट गई रे। मरीन ड्राइव एगो घटना घट गई रे, मुजफ्फरपुर के लइका एगो घट गई रे। धीरे धीरे पागल हुआ रे मैं, धीरे धीरे सर की जो सर से वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं, धीरे धीरे तेरा जुदा विचार दिल ले गई, तेरा ये गम विचार दिल ले गई। सर के जो सर थी वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं, धीरे धीरे सर की जो सर से वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं, धीरे धीरे। आप लोग लड़कियों के बोलते हैं, हम लोग लड़कों को बोलते हैं। तेरा ये गमछा ले गया, गमछा दिल ले गया। मरीन ड्राइव एगो घटना घट गई रे, पटना के लइका एगो एगो घटना घट गई रे, मुजफ्फरपुर के लइका एगो पट गई रे। सबसे हीरो हमार राजा, सबसे हीरो हमार राजा, सबसे हीरो हमार राजा, सबसे हीरो हम हई रानी ऊपर राजा, हमारी रानी तू हमारा राजा, हमारी रानी तू हमारा राजा, हम बानी रानी ऊपर राजा। हमारी रानी तू हमारा राजा। दिलवा के मामला सलट गए रे, दिलवा के मामला सलट गई रे। जयपुर भी है ना इस जगह का नाम? सरैया ही ठीक है। हाँ थोड़ा सरैया ही ठीक है। मुजफ्फरपुर में घटना घट गए रे। दिए दीजिए ना, कौन ले रहा फोटो? मुजफ्फरपुर में घटना घट गए रे, सरैया के लइका एगो पट गए रे। मरीन ड्राइव एगो घटना घट गई रे, पटना के लइका एगो पट गई रे। एक एगो दिल मंगवैया हजारवा, एक एगो दिल मंगवैया हजार बा, एक एगो दिल मंगवैया हजारवा। बाबा रुपया के बारिश हो गई। पटना से चल के 135 किलोमीटर बाप, एक बार ताली बजा दीजिए जी। ऐसे चाहने वाले लोग देखिए कितना दूर दूर से आए हैं। कौन कौन कितना किलोमीटर दूर से आया है? किलो किलो सब 100 के पारी है ना, तब अच्छा है मैं ही नीचे हूँ 85 किलोमीटर में। हाँ हाँ फोटो लेंगे। डीजे मरीन ड्राइव एगो घटना घट गए रे, सरैया के लइका एगो पट गए रे। मरीन ड्राइव एगो घटना घट गए रे, सरैया के लइका रहनी बनावा त इंस्टा पर रील हो, हमरा के देखते उ हो गइल दिल हो। रहने बनावा तो इंस्टा पर हो, हमरा के देखते उ हो गइल दिल हो। रहनी बनावा त इंस्टा पर रील हो, हमरा के देखते उ हो गइल दिल हो। रहने बनावा तो इंस्टा पर हो, हमरा के देखते उ हो गइल दिल हो। दिलवा के मामला सलट गइल रे, दिलवा के मामला सलट गइल रे। अब आप बोलिए। मरीन ड्राइव
मरीन ड्राइव एगो घटना पटना के लइका एगो पट मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे सरैया के लइका एगो पट गइल मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे सरैया के लइका एगो आई एगो घटना घट गइल रे पटना के लइका एगो पट गइल रे मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे सरैया के लइका एगो पट गइल रे मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे सरैया के लइका एगो पट गइल मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे सरैया के लइका एगो पट गइल मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे सरैया के लइका एगो पट गइल मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे कि मुजफ्फरपुर में घटना आ घट गइल रे आ सरैया के लइका एगो पट गइल रे। घटना तो घटा था कि मंच में धस गया था।